नमस्कार, आमी दीपान्विता आबारो एकटी रेसिपि निये हाजिर हलाम आपनादेर काछे। आजकेर रेसिपि पटल आलुर रसालो तरकारी। एटी बानानोर जोन्नो प्रथमेई ग्यासे एकटी कड़ा बसिए आगुनटी जेले दिलाम। एरपर सेई कड़ाइये 4 टेबिल स्पून सर्षेर तेल जोग करे दिलाम एबं केटे राखा दुटो बड़ो साइजेर आलुके आमी सेई तेले दिए 3 থেকে 5 मिनट धरे हाई फ्लेमे आमी भेजेछिलाम। तबे भाजार आगे ताते 1/4 टीस्पून हलुद गुঁড়ো एबं हाफ टीस्पून आमी नुन दिएछिलाम। एरपर 3 থেকে 5 मिनट धरे क्रमागत नाड़ाचाड़ा करे जखन आलुगुलो प्राय गोल्डन ब्राउन कालारे चले एलो तखन सेगुलिके तेल थेके तुले निয়েছিলাম। आमादेर आलू भाजाटी तैरी हये गेछे। एरपर सेई आलू भाजार तेलेई 8टी पटलके 4 टुकरो करे केटे निये जोग करे दिलाम एबं ताकेও 2 থেকে 3 मिनट धरे नाड़ाचाड़ा करे निয়েছিলাম। तबे नाड़ाचाड़ार आगे एटितेও 1/4 टीस्पून आमी हलुद गुঁড়ো एबं हाफ टीस्पून आमी नुन दिए 1-2 मिनट धरे नाड़ाचाड़ा करेছিলাম। एरपर ताते एकटा ढाकना लागिए दिएछिलाम। पटलटा भाजार समय सब समय लो फ्लेमे करबेन। 2 থেকে 3 मिनट बादे ढाकनाटा तुले निये आबारो 1-2 मिनट भालोभाबे नाड़ाचाड़ा करे निये सेगुलिकेও तेल थेके तुले निয়েছিলাম। आमादेर पटल भाजाटी हये गेछे। एरपर सेई तेलेर मध्य एकटी तेजपाता, একটা শুকনো লঙ্কা, 1 टीस्पून 5 ফোড়ন ও 2 পিঞ্চ হিং আমি যোগ করে দিয়েছিলাম এবং সেটিকেও 1-2 মিনিট ধরে ভালোভাবে নাড়াচাড়া করে নিলাম। তেলের যদি এই সময় দরকার হয় মনে করেন তাহলে 1 টেবিল স্পুন তেলও যোগ করতে পারেন। তারপর একটা বড় সাইজের টমেটোকে ছোট ছোট করে কেটে সেই তেলে যোগ করে 1-2 মিনিট লো ফ্লেমেও ভেজে নিলাম। এরপর স্বাদ মতো নুন যোগ করে দিয়েছিলাম। এই সময় আমার ফোনটি ডিস্টার্ব করার জন্য আমি শুধুমাত্র রান্নার প্রণালীটি দিয়ে দিয়েছি। 2-3 মিনিট ঢাকা দেওয়ার পর ঢাকনাটা তুলে নিয়ে আবারও কিছুটা নাড়াচাড়া করে নিলাম 1-2 মিনিট ধরে। এই সময় আলুটা সেদ্ধ হয়েছে কিনা এবং পটলগুলিও সেদ্ধ হয়েছে কিনা তা চেক করে নেবেন। দুটি ভালোভাবে সেদ্ধ হয়ে গেলে কাঁচা লঙ্কা ছড়িয়ে দিলাম 2-4টে এবং ঢাকা দিয়ে 5 মিনিটের জন্য অপেক্ষায় থাকলাম। আমাদের আলু পটলের রসালো তরকারিটি তৈরি হয়ে গেছে। কেমন লাগলো তা অবশ্যই জানাবেন। ধন্যবাদ।